सिया रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। सभा में तुलसीदास की जय। आज की आनंद की जय। आइए, आदरणीय संचालक महोदय, निर्णायकगण, ए राम दरबार में बइठे कौशल्या, कैकेयी, सुमित्रा जइसे मोर दाई मन, सीता, उर्मिला, मांडवी, सावित्री जइसे मोर बहिनी मन, अउ राजा जनक दशरथ जइसे बइठे बुजुर्ग सियान दादाजी मन, नान्हे नान्हे लइका मन, ग्राम के समस्त देवी देवता, ग्राम के शीतला दाई, जय माँ दुर्गा मानस परिवार, जय माँ दुर्गा मानस परिवार, ग्राम खुटरी फिंगेश्वर, जिला गरियाबंद के तरफ से सबके चरण कमल में दंडवत प्रणाम हे, प्रणाम हे, प्रणाम हे। तो सबसे पहली, सबसे पहली जय माँ दुर्गा मैं आवाहन करे बर जात हन, भजन करे बर जात हन। एकर बाद में हमन ला उत्तरकांड के प्रसंग मिले हे, उत्तरकांड में यात्रा करना हे। बहुत सुंदर भक्ति रस कथा आप मन ला सुनाबो। बोल सियापति रामचंद्र की जय। जय। जिनके चरण छूं माँ कह के, वही रूप ले लेना माँ। जन्म जन्म की पाप की गठरी, पल छिन में धो देना माँ। इतनी दया न करना माँ, कि सर चढ़ जाऊं बन के धूल। करुणा इतनी कर दे दाई, सदा रहूं चरणों की धूल। जब आवे ये पावन बेला, करके दया तू बुलाना माँ। भूल चूक जो भी हो मेरी, हंस के उसे अपनाना माँ। प्रेम से बोले सियावर रामचंद्र की जय। दया बरसा दे दया बरसा दे हो माँ। दया बरसा दे अम्बे मैया तोर दुआरे आए हों। दया बरसा दे अम्बे मैया तोर दुआरे आए हों। दया बरसा दे अम्बे मैया तोर दुआरे आए हों। दया बरसा दे अम्बे मैया तोर दुआरे आए हों। करे ले सिंगार, करे ले सिंगार फूल के हार लाए हों, हार लाए हों। दया बरसा दे, दया बरसा दे हो माँ। दया बरसा दे अम्बे मैया तोर दुआरे आए हों। दया बरसा दे अम्बे मैया तोर दुआरे आए हों। दया बरसा दे अम्बे मैया तोर दुआरे आए हों। दया बरसा दे अम्बे मैया तोर दुआरे आए हों। भगवा सवारी ज्ञान महतारी, अम्बे भवानी जग कल्याणी, अम्बे भवानी जग कल्याणी। तोरे अचरा मा हमू ला ले ले वो, आए हवन तोरे दुआरी म खेले, आए हवन तोरे दुआरी म खेले। कर ले सिंगार, कर ले सिंगार, आंसू के धार लाए हंव, धार लाए हंव। दया बरसा दे अम्बे मैया तोर दुआरे आए हंव, दया बरसा दे अम्बे मैया तोर दुआरे आए हंव। जनम जनम ले बिरथा झन हो, दे अइसे वरदान दाई, दे अइसे वरदान दाई। लाली लाली चुनरी तोरे, त्रिशूलधारी हे महामाई, त्रिशूलधारी हे महामाई। कर ले सिंगार, कर ले सिंगार, फूल के हार लाए हंव, हार लाए हंव। दया बरसा दे अम्बे मैया तोर दुआरे आए हंव, दया बरसा दे अम्बे मैया तोर दुआरे आए हंव। कर ले सिंगार, कर ले सिंगार, आंसू के धार लाए हंव, धार लाए हंव। दया बरसा दे, दया बरसा दे हो माँ। दया बरसा दे अम्बे मैया तोर दुआरे आए हंव, दया बरसा दे अम्बे मैया तोर दुआरे आए हंव, दया बरसा दे अम्बे मैया तोर दुआरे आए हंव, दया बरसा दे अम्बे मैया तोर दुआरे आए हंव, दया बरसा दे अम्बे मैया तोर दुआरे, दया बरसा दे अम्बे मैया तोर दुआरे आए हंव। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। श्री गुरुवे नमः। मातृपितृचरण कमलेभ्यो नमः। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। धरती से अंबर तक प्रभु तेरा ही घर द्वार है। तोर ले बढ़ के दुनिया मा अउ कोन मालगुजार हे, अउ कोन मालगुजार हे। चांद सूरज तोर बइला भैंसा, अउ ब्रह्मा बिजहा धान हे। तोर ले बढ़ के दुनिया मा प्रभु अउ कोन मालगुजार हे, अउ कोन मालगुजार हे। प्रथम सुमरनी श्री रामचंद्र जी को मेरा प्रथम पुष्प स्वीकार करो। हे पतित पावन प्रभु जी मुझको भव बंधन से पार करो, भव बंधन से पार करो। तुलसीदास के पद कमल बारंबार मनाऊं, गुण गावं श्री राम के, हनुमत होहु सहाय। बोल सियापति रामचंद्र की जय। परम पूज्य गुरुदेव की जय। वेद माता गायत्री की जय। ग्राम के समस्त देवी देवताओं की जय। आइए, आज बड़े आनंद की बात है कि आज ये राम दरबार लगे हुए हे, तो दाई हो अइसे लगत हे कि मान लो अयोध्या में भगवान रामलीला, बाल लीला करत हे, अइसे लगत हे कि एकर अवसर में ग्राम कोलर के भैया मन, दाई ददा मन सुंदर एक गंगा के समान पवित्र गाथा राम के कथा में आज बड़ा सुंदर गोता लगावत हे। ए राम कथा, तुलसीदास जी कथे, राम कथा मंदाकिनी अउ चित्रकूट चित चारु, तुलसी सुभग सनेह बसा, सिय रघुबीर बिहार, सिय रघुबीर बिहार। सबसे पहिली ए राम कथा ला कोन किहिस? सबसे पहिली ए राम कथा ला अगले जन्म से याद करत हे माता पार्वती ह कि एक जन्म मोला भ्रम हो गे, मैं राम ला पहिचाने बर मैं धोखा खा गेंव। मोर पति के बात ला नहीं मानेंव, बार बार किहिस कि नहीं सती, इही तो मोर राम ए। आज मानव तन लेकर के बाल लीला करत हे, लीला करे बर आय हे। अउ जब जब धरती में पाप बढ़ जथे, तो भगवान कोई न कोई रूप में आकर के भैया हो, सबके दुख ला तारथे। तो भोलेनाथ किहिस कि सती विप्र धेनु सुर संत हिता अउ लीन्ह मनुज अवतार। धरती के दुख ला देखिस, पाप के बोझ से लदत हे। गौ माता के गोहार ला सुनिस। ऋषि मुनि कथे, हमन ला बड़े बड़े राक्षस ताड़का, सुबाहु, मरीच जइसे ताड़का मन हा हमन ला यज्ञ हवन करन नी दे महाराज। हे प्रभु, कब आबे, कब आबे? तब ए मानव तन लेकर के काबर, एकर कई ठन काम हे। मनु शतरूपा के वरदान दे रिहिस, तुमन जा करके अयोध्या में त्रेता युग में कौशल्या दशरथ के रूप में रहो, तभे मैं तुंहर बेटा बनहूं। अब ये जतका काम बाकी हे ना, सबला पूरा करहूं। अइसे भगवान भोलेनाथ हा माता पार्वती ल सुनावत हे। पार्वती ही बिल्कुल ख्याल रखे हे कि जीवन भर मैं राम कथा ला सुनहूं, राम कथा ला सुनहूं। बहुत जम के मोला धोखा होय रिहिस। दूसरा घाट में याज्ञवल्क्य मुनि दिन रात जो हे राम कथा ला जारी करे हे। भरद्वाज, बड़े बड़े संत महात्मा मन सुनत हे। अउ तीसरा घाट हे काग भुसुंडी, पक्षियों के राजा, जहां गरुड़ जी के प्रति ए राम कथा ला बखान करे हे। आज उही कथा ला हमन ला भवसागर पार होए बर, पहिली के राजा राठी मन चौथा पान में जंगल में जाए, तपस्या करके शरीर ला जो हे नाश कर दे। अब ये कलयुग में अतका सस्ता हे। कलयुग केवल नाम अधारा, अउ सुमर सुमरि भव उतरहि पारा। सच्चा हृदय से, सच्चा मन से राम के नाम ला अपन हृदय में बिठा लुहू, तो ए भवसागर ले तरे बर कोई देरी नइ हे मोर दाई हो, कोई देरी नइ हे। ए राम कथा ला बिल्कुल मनन करते हुए, ध्यान करते हुए दिन भर काम करते रहो, नाम जपते रहो, काम करते रहो, नाम जपते रहो। तो आओ, ये तो राम कथा अथाह हे। तुलसीदास जी कहे, राम अनंत अनंत कथा, अमित कथा विस्तार, अउ सुनि आचरज मानही, अउ जिनके विमल विचार। तो आज आप मन के बीच में उत्तरकांड प्रसंग मिले हे, दोहा नंबर 1 पे यात्रा करना हे। राम बिरह सागर महा, भरत मगन मन होत, विप्र रूप धरि पवन सुता, आइ गयउ जनु पोत। लखन सिया रामचंद्र की जय। जय। बहुत सुंदर। सात कांड हे, बाल कांड, अयोध्या कांड, किष्किंधा कांड, सुंदर कांड, ये सबसे बढ़िया आखिरी उत्तर कांड। उतर, उतर। बालकपन, जवानीपन, जतका लीला करे हस, ये उत्तर कांड बुढ़ापा के भक्ति द्वारा, ज्ञान द्वारा एला प्रसारित करे बर जाथे। 14 साल के वनवास में भगवान राम ला जोहत हे। अयोध्यावासी मन कहत हे, एक दिन बाचे हे, एक दिन बाचे हे, आज हमर प्रभु आही, हमर भगवान आही, भगवान आही, सब जोहत हे। भगवान राम ला बनवास होइस, ओकर संग में के झन ला बनवास होइस? सबसे ज्यादा तो मैं हा ए रामचरित मानस में मनन करथों ना, तो लक्ष्मण के पत्नी उर्मिला सबसे ज्यादा ओला बनवास हो गे। उर्मिला कथे, स्वामी, आप भगवान राम के साथ में 14 साल जावत हो, जाओ सेवा करहू। बड़ा सुंदर मन से विदा करिस। अउ तुंहर आवत ले ए आरती लेकर के मैं हा दरवाजा में खड़े रहूं, दरवाजा में खड़े रहूं। तो कोन ला बनवास होइस दाई हो सबसे ज्यादा? भरत कथे, प्रभु, 14 साल तोर आवत ले मैं खड़ऊ ला राजगद्दी में रख दूं। नंदीग्राम में जा करके भरत गड्ढा खन करके वहां 14 साल ले तपस्या करत हे। राम, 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 राम। लक्ष्मण ल कथे, लक्ष्मण, ते 14 साल मोर साथ में बनवास जात हस ना, तो दुष्ट रावण के पुत्र मेघनाथ ह अइसे तपस्या करके वरदान पाए हे भाई, कि जउन ह 14 साल ले अन्न जल ग्रहण नइ करही, जल नइ पीही, कोई नारी के मुंह ल नइ देखही, 14 साल ले उही मोर मला मार सकथे, अन्यथा संसार में ककरो शक्ति नइ हे कि देहे। तो लक्ष्मण, तोला 14 साल ले तपस्या, 14 साल ले बनवास तो मोला मिले हे, लेकिन मैं देखथों ना, तो मोर ले ज्यादा सब झन ला, तुमन ला ज्यादा दुख हे भैया। बनवास का होइस? बनवास होते ही राम मेरा कलेजा है, हृदय के तारा है। राजा दशरथ राम के बिना प्राण ल त्याग दिस दाई हो, राम के बिना प्राण ल त्याग दिस। तो बनवास कोन ल होइस? कैकेयी कलंक के भागी हो गे। आज एक दिन बांचे हे तइसने अयोध्यावासी मन कूदत हे, हमर राम आही, हमर राम आही। सब आनंद मनावत हे, एक दिन बांचे हे, एक दिन बांचे हे। भरत मने मन में सोचथे कि जय हो लक्ष्मण, तोरे भाग बढ़िया हे भैया, ते 14 साल ले प्रभु राम के सेवा में रत हस, दिन रात दर्शन करत हस, अउ ये अभागा भरत, जेकर नाम से बनवास हो हे, प्रभु मोला कुटिल जानत हे, तभे तो मोला दर्शन नइ होत हे, नइ आवत हे। कतका बेर आही? अइसे भरत महाराज भक्तिशील जो हे, आज ओकर विरह में नाना प्रकार के सोचत हे, जब मैं हा समाप्त हो जहूं, मर जहूं, भगवान राम ल कहे रिहिस, अगर एक दिन भी ऊपर होही 14 साल से, तो मोला नी पास प्रभु, मोला नी पास। उही ला सुरता करत हे, आज अंतिम दिन हे, आज कहीं नहीं आएस प्रभु, तो मोला नी पास। ओतकी बेर संगवारी, विप्र रूप धरि पवन सुता, आइ गयो जनु पोत। भगवान जानत हे कि हनुमान जी, ते जाके देख, हमन ला कुछ देरी होत हे, तो भरत ला रोक करके रखबे, भरत ला जा करके समझा देबे, है नी? तो हनुमान जी आकर के का देखिस? बैठि देख कुशासन जटा मुकुट कृस गात। राम राम रघुपति जपत, स्रवत नयन जल जात। लखन सिया रामचंद्र की जय। 14 साल ले बैठे हे भरत, आंख में आंसू की धारा जो है बहत हे, जटा मुकुट बनाए हुए हे, राम राम जपत हे, राम राम जपते हुए कुशासन में बैठ करके भगवान के दर्शन करे बर तरसत हे। हनुमान जी देखिस तो हनुमान जी के आंख में आंसू भर आए हे। वाह, वाह भरत, वाह भरत, धन्य हे भैया तोला राम के प्रति अतका प्रेम, अतका श्रद्धा। हनुमान जी के भी आंखों में आंसू हे तो भर जाथे। तो आओ, एक भजन के बाद एक कथा ला आगे बढ़ाबो। बोल सियापति रामचंद्र की जय। कोन जन कोने बेरा तोरे उड़ जाही रे डेरा। जग म लगे हवय आना जाना, का ठिकाना माटी के काया के, हाय रे का ठिकाना, का भरोसा माटी के चोला के, हाय रे का भरोसा। कोन जनी कोने बेरा तोरे उड़े जाही रे डेरा, कोन जनी कोने बेरा तोरे उड़े जाही रे डेरा, जग म लगे हवय आना जाना। का ठिकाना माटी के काया के, हाय रे का ठिकाना, का भरोसा माटी के चोला के, हाय रे का भरोसा। ये दुनिया हा भैया करम के खेती ए, फल करनी के पाबे, जेती जाबे ओती ए। ये दुनिया हा भैया करम के खेती ए, फल करनी के पाबे, जेती जाबे ओती ए। बड़े बड़े मुनि ज्ञानी बोले बस इही बानी, बड़े बड़े मुनि ज्ञानी बोले बस इही बानी, जग म लगे हवय आना जाना। का ठिकाना माटी के काया के, हाय रे का ठिकाना, का भरोसा माटी के चोला के, हाय रे का भरोसा। मोह माया लोभ माया मा तैं हा लपटाए रे, मन ला गुमान करे बड़े अटियाए रे। मोह माया लोभ माया मा तैं हा लपटाए रे, मन ला गुमान करे बड़े अटियाए रे। राम नगरिया जाबे, का तैं ओला बताबे, राम नगरिया जाबे, का तैं ओला बताबे, लेखा जोखा करके तैं बता। का ठिकाना माटी के काया के, हाय रे का ठिकाना, का भरोसा माटी के चोला के, हाय रे का भरोसा। कोन जनी कोने बेरा, तोरे उड़ जाही रे डेरा, कोन जनी कोने बेरा, तोरे उड़ जाही रे डेरा, जग म लगे हवय आना जाना। का ठिकाना माटी के काया के, हाय रे का ठिकाना, का भरोसा माटी के चोला के, हाय रे का भरोसा, हाय रे का ठिकाना, हाय रे का भरोसा, हाय रे का ठिकाना, हाय रे का भरोसा। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। सियापति रामचंद्र की जय। भरत के हाल बेहाल हो गे हे संगवारी हो। अब एती माँ कौशल्या महतारी ओला कइसे लागत होही, ओही जानही। एक झन बेटा राम, राम के वियोग में तो राजा दशरथ तो चले गे, कौशल्या अपन हृदय में पथरा बांध के रखे हे। एक दिन तो आबे, कहाँ जाबे बेटा, आबे। कौशल्या छत्तीसगढ़ के बेटी हे, छत्तीसगढ़ के बेटी हे कौशल्या राम की माता, अउ जन्मभूमि जेकर चंदखुरी हे दाई हो, सुफल पुत्र के दाता, सुफल पुत्र के दाता। अरे जेकर गोदी में सदा विराजे सुंदर राम लला, अउ धनुष बान के धरे खिलौना, 12 सजे कला, 12 सजे कला। समदर्शी रघुनाथ के डंका ए धरती में बाजिस, अउ जहां जहां ए रामायण होत हे, वहां बजरंग बली हा विराजिस, बजरंग बली हा विराजिस। मिथिला अउ अयोध्या के जब नाम चलत हे बढ़ चढ़ के, तो काबर भूलंव कौशल्या ला, जे ह बेटी हे छत्तीसगढ़ के, वो ह बेटी हे छत्तीसगढ़ के। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। राम के वियोग में सब तड़फत हे, जइसे बिना पानी के धार ह बंद हो जाथे, मछली तड़फत रथे ना, वइसे राम के वियोग में सब तड़फत हे। अउ आज सबके मन होथे, विचार होथे, कतका बेर आबे राम, कतका बेर आबे बेटा, कतका बेर आबे। सब विरह सागर में डूबे हे, दुख लगथे बहुत। एक झन सियनहिन के बेटा राजू ह अइसने रायपुर चल दे हे, अउ रायपुर ले 10 बज के रात हे आवत हे। महतारी ही जानथे वो दुख ला, वो पीरा ला। फोन में करथे, "हेलो, कहाँ हस राजू? कहाँ हस बेटा? 10 बज गे हे लाल, ए रस्ता में नहीं, सांझ के होथे तहाने पियइया मन के भीड़ लग जाथे, बहुत एक्सीडेंट होथे।" राजू कथे, "अभनपुर में आ गे हों माँ, अभनपुर में आ गे हों।" "रुक जा बेटा, सबेरे आबे रे, सबेरे आबे लाल, उंहचे रुक जाते बेटा। मोर जी हा कइसे धक धक लागथे राजू, 10 बज गे हे, झन आ लाल। कोई होटल बासा में जाके रुक जा बेटा, रुक जा, सबेरे आबे लाल।" हे माँ की ममता, सबसे बड़े माँ, हृदय नहीं माने। पत्नी कथे कि बने कहत हस, दे दी मोबाइल ला। "कहाँ हो जी?" "अरे अभनपुर में आ गे हों ना।" "अरे जल्दी आओ, जल्दी आओ।" हम तो आपके बिना भोजन नहीं किए हैं भाई। या भले आता कहूं कर एक्सीडेंट होके मर जा, लेकिन माँ, माँ की ममता सबसे बहुत होथे संगवारी। आज हनुमान जी महाराज देखथे, देखत हनुमान अति हरषेंव, अपलक गात लोचन जल बरसे। हनुमान जी के आंख में आंसू भर जाथे। वाह भगवान, पुलकित हो गए। हनुमान के मुंह तरफ से कोई शब्द नहीं निकल पावत हे। मन में बहुत प्रकार से सोच करके हनुमान जी महाराज बोलेउँ श्रवण सुधा सम बानी। कान के तीर में जाके हनुमान का बोलत हे दाई हो, जासु विरह सोचहु दीन राती, और रटहु निरंतर गुण गण पाती। हनुमान जी कथे, महाराज, जेकर दिन रात आप गाथा ल गावत हो, आप रटत हो, अपन हृदय में बसाए हो, वो आगे हे महाराज, आगे हे। रघुकुल तिलक सुजन सुखदाता, अउ आयहु कुशल देव मुनि त्राता। कुशल आगे हे महाराज, आगे हे। अब ज्यादा आप ला तड़फे के, तपस्या करे के जरूरत नहीं हे, जरूरत नहीं हे। आप ओकर स्वागत के लिए दूध, दही, फल, फूल, गुलाल, चंदन, बंदन से स्वागत करे बर चलो महाराज। ऐसे कान में जब तता करके बोलिस ना, तो भैया ऐसे लगिस कि अबक तबक पानी के बिना मछली के प्राण छूटे बर जात रहिथे, बिल्कुल अबक तबक हो जाए रहिथे, तइसने भरत के जी हो जाए रहा। राम के नाम ला आगे आगे से सुनिस तो भरत के जी में जी आ जाथे। धन्य हो प्रभु, धन्य हो। ऐसे कह करके भरत हनुमान जी के दर्शन करके जो है संबोधित करे लगे। तो आओ दाई हो, फिर सुंदर प्यारा सा एक भजन हो। काबर भजन संगीत कला में भी कई झन प्रवीण जो है संगीत में मन लगाए रथे। बोल सियापति रामचंद्र की जय। अजी माया तो ठगनी भई, ठगत फिरे सब देश। जो माया को ठग सके, ताको ये आदेश। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। तैं झन अरझे रा माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे। तैं झन अरझे रा माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे। तैं झन अरझे रा माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे। तैं झन अरझे रा माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे। वेद पुराण गीता अउ रामायण, वेद पुराण गीता अउ रामायण, जम्मो तोला चेतावत हे। तोर जिनगी के दिन ह सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे। जाचस कर तैं दुनिया खातिर जोड़े धन अउ डोगाड़ी। कर ले अइसन काम कुछु रही जम्मो आँखी मा पानी। का जस कर तैं दुनिया खातिर जोड़े धन अउ डोगाड़ी। कर ले अइसन काम कुछु रही जम्मो आँखी मा पानी। पर हित बर जीना अउ मरना, बिन मेहनत भव सागर तरना। पर हित बर जीना अउ मरना, बिन मेहनत भव सागर तरना। पल पल छिन छिन बेरा ढरकथे, पल पल छिन छिन बेरा ढरकथे, जुच्छा जिनगी पहावत हे। तोर जिनगी के दिन ह सिरावत हे, ऐ झन अरझिया माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे, ऐ झन अरझिया माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे। जब तक तेल हे दिया बरत हे, जिनगी दिया समान हे। ललचाहा ए धन के संगी जम्मो इहाँ गुलाम हे। जब तक तेल हे दिया बरत हे, जिनगी दिया समान हे। ललचाहा ए धन के संगी जम्मो इहाँ गुलाम हे। जिनगी के इही सच्चाई, समझो एला इही मा भलाई। जिनगी के इही सच्चाई, समझो एला इही मा भलाई। रहि रहि के दगदारी दुनिया, रहि रहि के दगदारी दुनिया, दुख जन पावे। तोर जिनगी के दिन ह सिरावत हे, ऐ झन अरझिया माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे, ऐ झन अरझिया माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे। वेद पुराण गीता अउ रामायण, वेद पुराण गीता अउ रामायण, जम्मो तोला चेतावत हे। तैं झन अरझिया माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे। तैं झन अरझिया माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे। तैं झन अरझिया माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे। तैं झन अरझिया माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। जिंदगी में बड़े भाग मानुष तन पावा कहे हे मोर भैया हो, दाई हो। ए रामचरित मानस के सुनइया मन राम के प्रति श्रद्धा भाव रखइया जतका ए राम दरबार में बइठे हे मोर भैया। ए राम कथा में जेकर मन हा नी लगिस, तो जान ले अभागा हे। कई झन कथे गा, बुजुर्ग सियान मन कथे, राम ला का जानथस, राम ह कोन हे? तो राम सर्व जगत के स्वामी हे, हमर हिंदू धर्म के प्रतीक हे प्रभु राम। आजकल लइका मन जब तक से तपस्या नहीं करबे, जिंदगी जीना इतना आसान नहीं होता साथियों, जिंदगी जीना इतना आसान नहीं। और कर्म के बिना कोई महान नहीं होता, कोई महान नहीं होता, कोई महान नहीं होता। जो पत्थर छीनी हथौड़ी की मार को सह ना सके, जो पत्थर छेनी हथौड़ी की मार को सह ना सके, वो पत्थर भी भगवान नहीं होता, भगवान नहीं होता, भगवान नहीं होता। कर्म करना पड़ता है, तभी ऐसे समाज, ऐसे सत्संग, ऐसे दरबार में उनके भाग्य कर्म के अनुसार से मिलता है। जिसके भाग्य में नहीं है, वो यहां तक कि आ भी नहीं सकता, है नहीं? तो कर्म करना पड़ता है, कर्म बनाना पड़ता है। यही तो रामायण है। ये रामचरित मानस के 3 दिन बर मोर भैया मन, समिति वाला मन लाखों रुपया ला खर्चा करके काबर रखे हे? दाई, दीदी, बेटी सब आ करके भक्ति रूपी, ज्ञान रूपी ये गंगा में कुछ तो मनन कर ले अउ मनन करके कुछ ज्ञान की धारा मर्यादा में चले, मर्यादा में चले। आजकल मर्यादा ला भूल गे हे मोर भैया हो, जहां देखो तहां आदमी बिक गे हे। हर चीज बिकता है दोस्तों, हर चीज बिकता है दोस्तों, रहना जरा संभल के। अरे बेचने वाले तो हवा को भी बेच देते हैं, गुब्बारे में डाल के, गुब्बारे में डाल के, गुब्बारे में डाल के। संगवारी हो, तो आओ, आज भगवान राम ला जब आ गे, अइसे सुनिन तो अयोध्या के वासी नर नारी मन सब दौड़त हे, दौड़त हे, लोग लइका मन दौड़त हे। अवधपुरी प्रभु आवत जानी, अउ भई सकल शोभा के खानी। बहइ सुहावन त्रिविध समीरा, अउ भई सरजू अति निर्मल नीरा। आदमी छनही, जब 14 साल बनवास होइस ना, तो वहां के घर द्वार ह रोय, तरिया डबरी ह रोय, हाथी घोड़ा ह रोय। राम तोर बिना कइसे 14 साल ले जीवन चलही राम। अउ आज आवत हे, तब भई सरयू अति निर्मल नीरा। अयोध्या के सरयू नदी के पानी दिया बड़ा सुंदर निर्मल जो है बहे लगथे। वहां इतना सुहावन तीन प्रकार के जो है हवा जो है चले लग जथे। काबर? भगवान राम आवत हे, राम आवत हे। हर्षित गुरु परिजन अनुजा, भूसुर वृंद समेत, चले भरत मन प्रेम अति, अउ सनमुख कृपा निकेत। लखन सिया रामचंद्र की जय। जय। दाई दीदी लइका मन सब दौड़त हे, नोनी मन बाबू मन भगवान से अतका प्रेम करिस, अतका प्रेम करिस, अउ भगवान सब ल देखत हे। गुरु वशिष्ठ, शत्रुघ्न, भरत, ब्राह्मण के समूह, ये सब लेकर के बड़ा हर्ष के साथ में, आनंद के साथ में भगवान ला परघाय बर, स्वागत करे बर कि अगुवानी के लिए सब पहिली से दौड़ जथे, पहिली से दौड़ जथे। काबर भगवान जानथे, काकर मन में कतका प्रेम हे, सब जानथे। भाव का भूखा हूं मैं, अउ भाव ही बस सार हे, भाव से मुझको भजे तो उनका बेड़ा पार है, उनका बेड़ा पार है। महाभारत के प्रसंग में भी आथे, आज हस्तिनापुर में दुर्योधन कथे, हस्तिनापुर में कृष्ण आवत हे, प्रभु आवत हे। तो दुर्योधन के मन में अहंकार हे, मैं राजा हूं, राजा के घरे आएंगे। 36 प्रकार के व्यंजन बना दिस, भगवान के रस्ता आए बर पूरा चादर बिछा दिस। लेकिन भगवान दीन बंधु है, दीन यानी गरीब, गरीब का साथी है। कहीं पर में आज तक अमीर का साथी भगवान को नहीं कहा गया है। विदुर कथे, विदुराइन, आज हमर हस्तिनापुर में प्रभु आवत हे, हो सकथे कृपा हमरो घर में कहीं आ जही, तो काय बनाए हस, काला भेंट करबो? हमन गरीब आदमी अन महाराज, भाजी बनाए हन, भाजी। अंतर्यामी जानिस कतका प्रेम हे, अउ प्रेम ला ही चखथे। प्रेम में सबरी के जूठा बोइर ला खाए हे। दुर्योधन के नानम प्रकार के भोजन ला खाए बर नइ गिस। काबर? वहां घमंड के जहर भरे, जहर। भाई, तोला खाए बर बलाही कन्हो हा, बड़ा प्रेम से बलाही ना, त तोला बने लागही। आही नी त कहाँ जाही? ओ, मोर घर ला छोड़ के कहूँ न जा। अइसे किहिस ना, तन जान ले उहाँ के भोजन नइ मिठाए तोला। अहंकार हे ग्रसित। जहर हे, ओकर मन में जहर भरे हे, तो ओकर घर के पकइया अउ पोरसइया के मन में घलोक जहर हे। भगवान जान डरिस, जान के कथे, भक्त ल छोड़ के जाही। विदुर के घर में गिस मोर भैया, अउ विदुर के प्रेम ला देख करके भाजी ला खा दिस। अइसे हे भगवान की माया, भगवान के प्रेम, इही ला पहचानना हे, इही ला समझना हे, इही ला कथे रामायण। आज परघाय बर बहुतक चढ़ी अटारी नैना, निरखहीं गगन विमान। देखि मधुर सुर हर्षिता, करहीं सुमंगल गान। अयोध्या के दाई मन, दीदी मन देखत हे कामे आही, ऊपर तनी ल देखत हे, कामे आही, कति आवत हे, कहाँ आवत हे, हैं, सब अगवानी के लिए सब दौड़त हे, कोई कोई ल नहीं पूछत हे। सियनहा मन, डोकरा मन, हमरे मन सरीक डोकरा मन ह, कते कर हे बेटा, कते कर आ हे रे। कोई नइ अगोरत हे कन्हो ला। लइका लोग के सुध नइ हे, सब भागत हे भगवान ला देखे बर, हैं, हर्षित होकर के, आनंद होकर के वहाँ देवी देवता मन भी मंगल गीत गावत हे, मंगल गीत गावत हे। तो आओ, हमू मन सुंदर सुंदर भजन गावन। अबे तो हमन ला पीला बत्ती ह बतावत हे कि भैया तुहू मन ह, तहू मन जाओ जल्दी, राम आवत हे, राम आवत हे, तहू मन जल्दी दर्शन करे बर जाओ। कही दाई हो, हमरो मन के समय ह हो गे। एक भजन के बाद हमू मन ह विदा लेबो अउ भगवान के दर्शन करे बर चल देबो। बोल सियापति रामचंद्र की जय। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। पर बुधिया हो गे रे तैं हा, नर तन पाके पर बुधिया हो गे। पर बुधिया हो गे रे तैं हा, नर तन पाके पर बुधिया हो गे। पर बुधिया हो गे रे तैं हा, नर तन पाके पर बुधिया हो गे। परबुधिया होगे रे तैहा, नर तन पाके परबुधिया होगे। परबुधिया होगे रे तैहा, नर तन पाके परबुधिया होगे। दुनिया माया के माया मा भुला गे, हाय। दुनिया माया के माया मा भुला गे, हरि भजन ला छोड़ के। अलमोलना होगे रे तैहा, नर तन पाके परबुधिया होगे। परबुधिया होगे रे तैहा, नर तन पाके परबुधिया होगे। का कर डरे तैहा, काकर बुध माया के गा, कभू नहीं तो बैठे सत संगे मातया के गा। का कर डरे तैहा, काकर बुध माया के गा, कभू नहीं तो बैठे सत संग मातया के गा, कभू नहीं तो बैठे सत संग मातया के गा। अलमोलना होगे रे राजा, नर तन पाके परबुधिया होगे। परबुधिया होगे रे चोला, नर तन पाके परबुधिया होगे। कभू नहीं तो जाने तैहा हरि के भजन ला गा, काबर दगा तै दिए ए सुंदर तन ला गा। कभू नहीं तो जाने तैहा हरि के भजन ला गा, काबर दगा तै दिए ए सुंदर तन ला गा, काबर दगा तै दिए ए सुंदर तन ला गा। अलमोलना होगे रे राजा, नर तन पाके परबुधिया होगे। परबुधिया होगे रे तैहा, नर तन पाके परबुधिया होगे। दुनिया माया के माया मा भुलाए, हाय। दुनिया माया के माया मा भुलाए, हरि भजन ला छोड़ के। अलमोलना होगे रे राजा, नर तन पाके परबुधिया होगे। परबुधिया होगे रे तैहा, नर तन पाके परबुधिया होगे। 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 नर तन पाके परबुधिया होगे।